अरे का ए भौजी का हो देवर बबुआ? ए भाई इ नैहर से आवत हो हाँ इ बेगवा में का ले लो बड़ा बढ़िया महकत हो। कैसन महकता हो? ए भौजी ऐसन महकत कि हमरे जीविया से पानी आ जाए। अरे बाप रे बाप, तू कहल का चाहत हो तनी बोला तो। सुना अरे लेके अइलू नैहर से खटाई भौजी, लेके अइलू नैहर से खटाई भौजी, तानी देवरो के दे तू नाची खाई भौजी। हाँ भौजी तो जानत हो काहे पानी आवता? काहे आवता बतावा। 5 रंग का पड़ल बा मसाला देवरू, 5 रंग का पड़ल बा मसाला देवरू, नाची खाई तू त कहि देबा घोटाला देवरू। खैबू का हो सुना बतावा। देख के खटाई आवे मुहावा से पानी, ये कदर चिखादा भौजी कहा ना लम्मा। चिखा दना कहत है ना तोहरा लायक नहीं थे खटाई। बड़ी भौजाई है वो भी हो करबू। बोला तू कहल का चाहतुआ? सुना बोला। जो हिला बिछा के चटाई भौजी, जो हिला बिछाई के चटाई भौजी, तानी देवरो के दे तू नाची खाई भौजी। हाँ। भुइयाई जाई। आ जानत हो कैसे बनल बा, एमे का पड़ल बा? का डरले हो भौजी? सुना बोला। 3 रकम तेल से भइल बा तैयार हो, आ 10 रंग के बर्तन में धइल बा अचार हो। महनवा के अपने मनाला देवरू,
पूछी पूछा कहत घोटाला कर देबा हो एकदम घोटाला कर देबा। ए हो जी लेकिन तोरा चरवा बड़ा निक लगत हो। अच्छा नजरैबा ना ना हमरा चरवा के। हमार बात सुना बोला यही सन खटाई भौजी कहावा से पावन तो के ना तेरा या मसाला कैसन भारतन बतावन ये कुल मिला के बनवा। ए भौजी हाँ देवर बबुआ बोला। ऐसन खटाई कहाँ तू पौलू हाँ आई तो ऐसन मारी के बर्तन बतावत छे हो। अरे इतना कुल लगल बा तब वो खटाई अचार इतना विधि से तैयार भइल बा बुझला। केला वो डरले हो मन लगौलहू हऊ। और का अच्छा हमार बात सुना बोला पूछेला बीरंदर दा बताई भाऊजी पूछेला बीरंदर दा बताई भाऊजी तानी देवरो के देनु तू चिखाई भाऊजी अच्छा तो तू जानल चाहत हवा तू खटाई कैसन बा आ कैसे बनल बा आ ओके देख के ओके सुन के इतना मुंह में पानी काहे आवता। हाँ भौजी चला हम तो विधियों बता देता है। बता दा सुना बोला 5 रंग मसाला 5 तत्व का शरीर बा। बारे हमार भौजी आहार मास चम 3 तेल ई नजीर बा। ये प्रमाण बा। सुषमा दस इंद्री तन सोहाला देवरू सुषमा दस इंद्री तन सोहाला देवरू नाची खाई तू तो कह देबा घोटाला देवरू। तानी देवरो के देनु नाची खाई भाऊजी नाची खाई तू तो कह देबा घोटाला देवरू। तानी देवरो के देनु नाची खाई भाऊजी नाची खाई तू तो कह देबा घोटाला देवरू। तानी देवरो के देनु नाची खाई भाऊजी एक बेर चिखा दा ना।